ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। घोटकी पुलिस जी गुडू इंटरचेंज ते वॾी कार्रवाई, जंहिं दौरान हथियारनि जी खेप हथ कई वई। कार्रवाई दौरान एक औरत समेत ॿ जवाबदार गिरफ्तार किया विया। डीआईजी सखर फैसल अब्दुल्ला चाचड़ जो चवणु आहे हथ कयल हथियारनि में रॉकेट लॉन्चर, मार्टर गोला, एंटी एयरक्राफ्ट गन्स शामिल आहिनि। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं। आवाज़ न्यूज़ रिपोर्टर लतीफ़ वसीर खां। जी लतीफ़ वसीर, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, घोटकी पुलिस पारा गुडू इंटरचेंज से एक वही कार्रवाई की वही है, जिनमें वही तादाद में हथियारनि जी खेप है वो हथ कई वही है। उन सां गॾु एक औरत है पंजाब वासी कुर्तुल ऐन सां गॾु मोहम्मद सोहेल के भी गिरफ्तार किया वियो आहे। हीउ असलो अफगानिस्तान का पंजाब रस्ते घोटकी के कच्चे तरफ़ वञी रहियो हो, जंहिंमें रॉकेट लॉन्चर, एंटी एयरक्राफ्ट गन, मार्टर गोला समेत हज़ारे राउंड जेके गोलियूं नी उहे भी हथ कई वयूं नी। अहिड़ी तरह डीआईजी सखर फैसल अब्दुल्ला चाचड़ ऐं उन सां गॾु एसएसपी घोटकी समीउल्ला सुमरो उन प्रेस कॉन्फ्रेंस करे चयो त ही जेके जवाबदार आहिनि इहे सां गॾु जेको असलो आहे इहो अफगानिस्तान ज़रिए घोटकी जे कच्चे तरफ़ वञी रहियो, वॾो नुक़सान जो करे सघनि पिया, छाकाणि हीउ उहो जदीद असलो आहे जेको ख़ासि तौर ते एपीसी बख्तरबंद गाॾियुनि या पुलिस पिकटनि ते जेको हमलो कयो वेंदो आहे, इंतिहाई जदीद क़िस्म जो असलो आहे। ऐं उन सां गॾु उन इहो चयो डीआईजी फैसल अब्दुल्ला जी जेके कच्चे अंदरि जेके ॾोहारी गैंग्स जा जेके माण्हू आहिनि, जंहिंमें शरतिया, जागीरानी, तोड़े जो इंडड़ गैंग, उन्हनि तरफ़ ही असलो वञे पियो। उन सां गॾु उन पुलिस पारां जेको खुफ़िया इतला मिलियो वियो त उबाड़ो पुलिस, जंहिंमें डीएसपी अब्दुल कादिर सुमरो पारां कार्रवाई कई वई आहे गुडू इंटरचेंज ते। उतां ही जेका वधीक हथियारनि जी खेप हथ कई आहे। उन सां गॾु उबाड़ो थाणे ते इन ॿिन्ही जवाबदारनि ख़िलाफ़ जो केस दाख़िल कयो आहे, जंहिंमें हिकु औरत आहे ऐं हिकु मर्द आहे, उन्हनि जो तालुक पंजाब सां आहे। ऐं डीआईजी सखर फैसल अब्दुल्ला मूजिबि त ही जेका हथियारनि जी खेप आहे ही पुलिस खे जेका अहम इंफॉर्मेशन मिली, उन सां गॾोगॾु घोटकी पुलिस जी अहम वॾी कार्रवाई आहे, वॾी कामयाबी आहे सखर रेंज अंदरि, छाकाणि कि जेको असलो ख़ासि तौर ते कच्चे जे अंदरि जेको सप्लाई थींदो आहे, अहिड़नि क़िस्मनि जा अंसर माण्हू जेके असलो अंदरि ॾोहारियुनि ते सप्लाई कंदा आहिनि, उहे पुलिस ते अटैक कंदा आहिनि, पुलिस जो जानी नुक़सान थींदो आहे। उन सां गॾोगॾु उन चयो त वधीक असां मामले जी जांच कयूं पिया त हिन जे पोयां कहिड़ा हथ कहिड़ियूं पूतूं मुलविस आहिनि, त जीअं असां वधीक उन्हनि ख़िलाफ़ जेको आहे जांच में ओतिरे ताईं पहुची सघूं। बहरहाल ही घोटकी पुलिस पारां वॾी जेका अहम कार्रवाई जी जेका खेप हथ कई वई आहे, जंहिंमें आला जदीद क़िस्म जो असलो, हथियार, मार्टर गोला, रॉकेट लॉन्चर समेत जेके गाॾियूं असलो हथ कयो वियो आहे। पर उन इहो ॼाणायो ही जेके जवाबदार हुया इहे वेन ते असलो खणी करे पेटनि जे तहखाने में उन असलो खयूं पिया आया, त असांखे जेका खुफ़िया इतला मिली उन खां पोइ कार्रवाई कयो। हींअर डीआईजी सखर फैसल अब्दुल्ला चाचड़ ऐं एसएसपी समीउल्ला सुमरो प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। उन सां गॾोगॾु ॿिन्ही जवाबदारनि मथां केस बि दाख़िल कयो आहे। असले जी वॾी जेका खेप हथ कई वई, उन सां गॾु डीआईजी सखर पारां कार्रवाई में हिसो वठंदड़ जेके पुलिस ऑफिसर हुआ, एहलकार हुआ, उन्हनि खे पिण इनाम तक़सीम कया विया। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी लतीफ़ वसीर अपडेट करण जे लाइ।